सासू जी, 5 किलो बदामो लिख दूं? ए बींदणी, इत्ती बदामो रो को नाल नहीं, इत्ती बदामो का करे? ने भाव कित्ता बदामो रा? आ 5 किलो लिखे, तू अपोरे नी, पाव लिख दे, पाव घणी घणी। सासू जी, हियाळा रा लाडू बणी रिया, वणे पाव बदामो इस नाखो थे। अबे पाव बदामो घणी, मोर दोई जणा रे लाडू में कित्ती सीजे, पाव घणी मोर तो काम हलाई दो। सासू जी, थे ही बदामो खाणे जाणो कोई, मन खाणी नी आवे कोई? मैं टाबरिया ने मोय खाओ नी, मोरे लाडू में तो खाली वो आटा रो भड़कलो करने दे दो मोने, ने खुद रे तो बदामो ने काजू ने कोयर कोयर नोको, ने मोने को के हाँ हाँ महंगी घणी। मन नी ठा, मैं तो लिखू री 5 किलो। वाह बींदणी, यूं कर, आधो किलो लिख दे। जको नी, पाव भरी मोर पे नोको ने पाव भरी थोर पे नोकजो वा। सासू जी, कम से कम किलो भरियो तो लिखूं के नी लिखूं? हाँ, लिख आगी। सासू जी, गुड़ कितो लिखूं? 5 किलो रो गुड़ री भेली लिख दूं? बींदणी, इत्ता कित्ता लाडू बनाना, पछे को है गांव में जिमाड़ना लाडू। हेंगो ने जाई जाई बांटना आणा के लो सा हियाळा लाडू खाई जो, लाडू खाई जो थे। सासू जी, थोर तो बढ़िया है, वे मेथी रा लाडू बणे जो थोर दोई जणा रे इस, पसे दोई जणा थोड़ा थोड़ा खाई लो। मार तो अठे पोस पोस टाबरिया, ने वेरे अनो रे, ने मारे, ने वेरे नी वे नणंद बाईसा रे वेरे थे नेरा भेजो के हाँ, वणी भेज मार सोरी रे, जे पसे मारे तो लारे कोई आवी कोनी। मैं 5 किलो री भेली लिखू रियो, ने 2 किलो काजू लिख दूं के? अरे बींदणी, थू हेमोन लिखन बैठी, थू मन दे आगो, मैं लिख दूं। हेमोन लिखे री, को करे री, पछ को लाडू बनावणा को पहले ही तो बनावे री लाडू, इतो इतो हेमोन नो जको मिले जाणो है। अरे सासू जी, कमाओ कां वास्ते, खावा वास्ते, खाओ जणे शरीर में ताकत वई, जणे काम करो, ने थे वेरे को के काजू बादाम तो खाणे ही सीजे, ताकत रे शरीर में। बींदणी, जण काजू बादाम ही खावा ने पछे रोटियों का खावा खावो? अबार था धणी देखी के आ लिस्ट, जे बस ठा पड़ी, आगी तो वो कंजूस कितो है, देला ही कोनी, तने इता पया, ने नी एड़ो हेमोन लईन देला, वो तो वैसी के, मन तो कोई भावे न लाडू ने, क्यों करना लाडू ने, आगे जावा दो ने लाडू वेर को करना ने। अरे सासू जी, विनोर तो कोई रुपया लागे के जीव बळे, बाकी घणे ही भावे लाडू तो। सासू जी, बस वो ने अपोर कतरो किलो घी भेळो वियो है, वो पूरो पूरो नोक दो के? बींदणी, पूरो तो घी 4 किलो भेळो वियोड़ो, 4 किलो घी रा लाडू करी को? हाँ, हाँ, इतरो कोई नोकर जरूरत कोनी। घी राखणो पड़ी, रोटी सोपड़ा ने कोई मेहमान आई जाए, खावा ने बीजो ने सीजे घी तो। सासू जी, थोर तो कंजूसाई घणी है, थोर तो मने लाडू ही कोई दा आवे नी, नी वन में कोई घी वे, ने नी वन में कोई वे काजू बादाम बीजा कोई वेवे, कोई नंगीस नी आवे, नंगे आवे तो वो आटो रो आटो नंगे आवे बस, ने केवा धोणा री भूखी नंगे आवे। सासू जी, हेंग अठीस धरिया रह जाई, क्यों इतनी कंजूसाई करो? खाली हाथ आया ने खाली हाथ ही जाणो है। खाओ पीवो तो शरीर है नी ताकत वई, पछ वे सपो कोना में पया नी घालना पड़ी। हाँ बीनणी, बात तो सोकी है, देसी दवाई तो देसी दवाई है, ताकत तो रही से इनोती, बाकी थन ठा कोनी, थारा होरोजी ने थारा धणी, ए दोई एनी अने लिस्ट ने देखी के इतनी मोटी लिस्ट, तो वे तो लाडू बनावणी कैंसिल करावेला, कहो हाँ, नी बनावणा आगा। अब के तो यूं खर्चो वियो नी, अतरा पया न वतरा पया न, टाबरो लागे न वो लागे न, हतरा बातों हुणाई। वाह, वाह, ठीक है सासू जी, मैं तो इन्होंने मोने ही दूला, हेमोन हेंग आई जाएला, बाकी थे कंजूसाई मती करजो। वो घी है जको अबे आपो घर में इतना जणा हो, जको 4 किलो घी तो जाई जणी वई, जणे थोड़ा लाडू वणी, कम से कम घणा नी तो 10 एक दन तो खावो, एक एक लाडू तो आवणा सीजे, एक जणा 10 लाडू तो वेणा सीजे कि नी वेणा सीजे? पछे को लाडू वणाइन को दो लाडू खाओ, दो दो दन ने वा, वेगा भाई पूरा। यूं का ताकत आवे ने, यूं की शरीर हाली पसे। थे तो कंजूसाई घणी करो। मैं तो कोई कहूँ, मारे पीर में तो इतना लाडू खावती मां मम्मी, एड़ा तो काजू नोकती ने बदामो ने कोई, वो आटो तो वेतो ही कोनी, थोड़ो घणो वेतो। बाकी तो काजू ने बदामो ने वे कोई कहे जको वे मकोणा रा ने, ए ताकत ताकत री चीजो नोकती वे कसकस ने दाखो ने बीजी ने कई रे कई ताकत री चीजो वे नारियल रो ने घणो ही नोक ने एड़ा बढ़िया लाडू बनाती ने थोरे अठे आया पसे तो मैं तो खाली वो आटा रो भूको देखियो। हाँ तो बीनणी तू कहणो का चावे, मने को लाडू कोनी बनावणा आवे, घर होसनो पड़े। यूं अतरा काजू ने बदामो ने एड़ा नोको इतनी हेंग चीजो, जे पछे यूं कीकण घर हाली, यूं थोड़ी ना हाले, खर्चा दोरा घणा निकले। पर अबे इतरो खर्चो कर दो, जे आगे पछे वेरे नी, थारे धणीस कही, हाँ, हाँ, थे तो देखो ही कोनी, थे तो यूं खर्चा करो, मैं एकलो कमावा वालो, वो वेरे कितना ही हुणाई, जे होसनो पड़े घर। अरे सासू जी, थे तो हो ही कंजूस, ठेठ होसनो पड़े घर जको। मन ठा है थोरे, थो बेटी रे वणावा रे कियो वे तो वे लाडू एकदम अलग लाडू वणे, ने वे लाडू कोई गजब वणे। पहल के मैं खादो तो, जको तो थो वरनन भेजिया, वनोर तो थो एड़े टेस्टी वणे, ने घरे एड़ा कीकण वणे थो, मन को समझ में नी आवे। थे देखो, कदी कोई खाटो के बीजो कोई वणावो के, थो पावणा एड़ा वे, जणे एड़ो बढ़िया खाटो ने लापी ने बीजान वणावो है, ने पछे घरे वणावण कियो वे तो एड़ा वागर काढो के जो है नी, ओ भाई मने तो लागे को समकियो के कोई कीधो, को खाटो वणावण भूला थे तो। थाने तो बस बेटी ने पाणा दिखे। थाने कटा इतनी तकलीफ वेवे री है? सासू जी, मैं कहूँ री हूँ, हेमोन मंगाऊँ री हूँ मैं, मैं इस लाडू वणाई दूला। थे नी आगे इस बैठा रहीजो, फसे वसे वसे करो, नी ओ मत नोक, वो मत नोक, अतरो इस नोक घी, हाँ, घणो वे जाई, ना हग्गो हग्गो, ने कणी हग्गा हग्गा में कासो रखाई दो, ने कणी गड़बड़ कराई दो मारे। अन वास्ते कहूँ री हूँ, थे तो पलंग में जाइन हुई जीजो, मैं एड़ा बढ़िया लाडू वणाऊला, थे खावता रह जाओला। मारी मम्मी मने हिकाया है लाडू वणाना। हाँ, थारे हारा वारा कर दूं हैंग, जको टेक दीजे हैंग हेमोन, जको काजू ने बदामो ने हैंग टेक टेकाई ने थू तो एड़ा सम सम भावे थने। हाँ, खादोड़ी है के, बाकी घर होसना हिको बेटा, घर होसो जणे वई। सासू जी, घर होस ने फसको मैं को एट गाबा लाई दिया के होनो लाई दियो के कोई लायो एड़ो जको खाली लाडू वणावा री तो बात करू रियो। हियाळा लाडू तो हैंग लोग खावे, क्यों थे खावो के नी खावो? सही कियो नी, लाडू हैंग खावे के नी खावे? अब की किने किने घर में लाडू वण गया है ने किने किने घर में वणे रिया, कमेंट करने बताईजो। अरे कोई दोई हवो बैठी बैठी कानी कंकु पत्री कोई लिखो रे थे, कागज ने कोई मोंड ने राख्या हो? अरे कोई कोई हियाळो आई गयो, जो हियाळा लाडू वणाना के जो हेमोन री लिस्ट वणाई हो। लो अबे थे लेने जाईजो ने हैंग हेमोन लईजो। आ सोको वार है जको टाइम माते नी लाडू वणाई दो पोरे। ला दे, केड़ो हेमोन लिख्यो मैं देखूं। ए कोई लिख्या थू, 2 किलो वदोमो ने 2 किलो काजू ने, इता हैंग किकन लिख दिया थू? बीनणी, मैं थने ना कियो तो नी आधा आधा किलो लिखार के, तू 2 किलो किकन लिख दिया? सासू जी, घर में इतना मेंबर है तो इतो तो सीजीस ला। ए थोने वातो आवे, लाडू खावणा आवे है, कमावे जनो रे जीव जोणे, पया किता दोरा आवे, ने कोई वे नो लाडू खादो, भावे नी वात नी वे, टाबरिया खावेला ही कोनी, आधो खाई ने आधो वगाड़ी ने, यूं ही लाडू वणाना इता। किकन नी खावे, टाबरिया खावी से, मैं दो जण अपना चुपचाप बैठा बैठा खावे। हाँ, हाँ, मन मार खुद नी कोई भावे ने लाडू, रेवा दो, अब के तो यूं ही खर्चा घणा वे गया है, ने लाडू आगा कैंसल राखो। हाँ वा, यूं करो, अब के थोरे नी वणावो, मोर दोई जणों ने मेथी रे लाडू वणाई दे बीनणी, ने थे अगले साल खाईजो। ओ सासू जी, मोरे तो नी वणावो, थोरे वणावो, मोरी वणाना पड़ी, मोरे क्यों नी वणावो? अरे, थनीस लाडू भावे है, कनी कोई भावे नी लाडू, नी वणाना के दियो नी। अरे, कोई इतनी कंजूसाई करो हो, थे खावो के जण तो आकत रही, नी तो पछे दुकान हूँ आवते ही को, आ, मारे तो पींडियो घणी दुखे ने, पग घणा दुखे ने, मैं तो ऊबो ही नी रही जाए, मैं तो पूरा दिन में थाक जाऊं ने, लाडू खाओ, काजू बादामो खाओ के, जण थोड़ो नी ताकत आई, जण थोड़ा ऊबो रेवी जी, वटे काम वही दुकाना में। मैं तो घणो ही कर दूं, जरूरत कोनी। एक तो एड़ा दोरा पया कमावी जाए, थाने वातो आवे। काजू बदाम रा भाव ठा है थने, ओ हेमोन किता रो वही ठा है थने, 5000 रो हेमोन वही, ओ पोस खान वतो जाई। हाँ, कठू लावे इता पया, थाने वातो आवे लाडू खावा री। अरे थोड़ो ही तो हेमोन है, घी तो वैसे ही अपो घर रो है। हाँ तो घी अतरो भेळो वियोड़ो वे तो आको देखो नी थोड़ो घी जो गार वोटो ने बीजो ने आवे पो। तो लाडू कोनी वणावणा कोई? अच्छा, आगे आगे कोई कहूँ री, कोई वणावणा नी लाडू अपोरे। अरे मारी बात हुणो, पया तो कमाबो करो, हरी उम्र कमाणो ही है। खावो जणे थोड़ी ताकत रही, नी तो एज पया नी सपकोनम लागी। वटे पछे कहीजो डॉक्टरों ने, हाँ, आ दवा कोनी खाऊं ने, हाँ, ए दवायो कम कर दो ने। वटे कोई बोली जेला कोनी। अन वैसे खाई ने होरे रो नी, पछे वेरे दखी वेरे न्यारा वेणा सपकोनम में ने, वे बीमारियों में वेरे वटे सपकोनम पड़िया रहना ने। अन वैसे यूं खाई ने ताकत करो नी, अगर पया तो लागणा है, लागणा है, पया कोई यूं पड़िया नी रेवे। वाह ठीक है, बाकी थोड़ो हेमोन कम कर, लाडू बनाई दीजे, बाकी वो हेमोन कम कर। वाह ठीक है, वा थे हेमोन तो लेने आवो, मैं पासी दूजी लिस्ट व्हाट्सएप माथे भेजू पी। अब मोरे तो अबे लाडू बनतो है, मैं लाडू खावा लाग जाऊं, थे वीडियो लाइक कर दो, कमेंट कर दो।